बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सुरमारवी दास्तान पुंजूं। इन दास्तान में मारवी जेका आहे सा शिकायत थी करे उमिरि सां त हिते माड़ीअ में तुंहिंजे कैद में अची करे मूंसां जेकी कुझु थियो आहे उहो मूंखे जेको नुक़सानु थियो आहे ऐं कीअं जेको आहे सो पंहिंजे मुल्क में वेंदसि उन नुक़सान जो अदालो कीअं थींदो। शाह साहब हिनखे ईअं करे थो सम्झाए त मालवीअ जो जेको मुल्क आहे सवाइ मलीर माना हू जहान आख़िरत वारो जहान ऐं उमिरि जो जेको कोट आहे सो आहे ही जहान। हिन जहान में माण्हू आयो आहे त के चङा कम करे वरी जीअं कंहिं जहान में वरी कमु अचनि त हीअ शिकायत इहा थी करे त हिन जहान में अची करे मूंखां ग़लति कम थी विया ऐं हुन जहान में आउं कीअं क़बूल पहुचसि। अहिड़े क़िस्म जो मज़मून आहे। वधीक मां कुझु बहस अर्ज़ कयूं था। सुम्ह विञायम सुम्हरा मारू मस मञी डूंगा ॾाॾे पोटीअ कन ॾिना के ॾीन जे मां लोह लाहीं त कोठियुनि में कीन हुआ। यदि सुम्ह विञायम सुम्हरा मारू मस मञी हे सुम्हरा हिते अची मूं पंहिंजी हुस्न त विञाए छॾियो। मारू मस मञी मारू मूंखे कीअं क़बूल कंदा। डूंगा ॾाॾे पोटीअ करे ॾिना के ॾीन हीअ मुंहिंजे ॾाॾे पोटियूं जेके या मुंहिंजा जेके मिट माइट आहिनि उन्हनि हिकिड़ा त मूंखे महीना ॾिना आहिनि ऐं ॿिया वरी के ॾींदा। जे मां लोह लाहीं त कोठियुनि में कीअं न हुआ। जे मुंहिंजो हीअ ज़ंजीर तूं लाहीं त हूंदा तुंहिंजे हिन कैद खाने में आउं कान हुजां हा। सुम्ह विञायम सुम्हरा मेरो मुंहुं थियो वञणु चित पियो जिते हलणु न आहे हुस्न रे। सुम्ह विञायम सुम्हरा मेरो मुंहुं थियो हे सुम्हरा हिते अची मुंहिंजी सूंहं त भई हली मुंहिंजा अमल त ख़राब थी विया। मेरो मुंहुं थियो ऐं त गुनहगार थी वियुसि मुंहिंजो मुंहुं गंदो थी वियो ॾेखारण जे लाइक़ु न रहियो। वञणु चित पियो जिते हलणु न आहे हुस्न रे। मूंखे वञिणो ओॾे आहे जिते हुस्न खां सवाइ हली नथो सघे अमलनि खां सवाइ हली कोन सघंदो। सुम्ह विञायम सुम्हरा हिते अची हाणे कीअं लहंदमि कान हुस्न मूं हिते वियो। सुम्ह विञायम सुम्हरा हिते अची हाणे हिते आउं जीअं आई आहियां तीअं मूं पंहिंजी हुस्न विञाए छॾियो। कीअं लहंदमि कान या मयार या कोटी कीअं लहंदी। हुस्न मूं हिते वियो मुंहिंजो हुस्न मुंहिंजी सूंहं मुंहिंजा अमल त हिते विया हली। सुम्ह विञायम सुम्हरा वतन वञा कीअं हुस्न धारा हीअं पसां कीअं पवार खे। सुम्ह विञायम सुम्हरा वतन वञा कीअं हे सुम्हरा हिते सूंहं मूं विञाए छॾी आउं पंहिंजे वतन में कीअं वेंदसि। हुस्न धारा हीअं हुस्न खां सवाइ हीअं हिन हाल में पसां कीअं पवार खे ऐं खेत खे कीअं ॾिसां। तन मुंहुं मोचारा मारूं मलीर जनी माग नाकिस नवाज़े घणा संदो तन सभाग अखर मुंहुं अभाग हुस्न ते हीअं वियो। तन मुंहुं मोचारा मारूं मलीर जनी माग मलीर अहिड़ो वतन आहे जिते जेके माण्हू रहनि था उन्हनि जा मुंहुं मोचारा हूंदा आहिनि उते रुॻो नेकियूं नेकियूं आहिनि। नाकिस नवाज़े घणा संदो तन सभाग उते अहिड़ी नेक बख़्ती आहे जो नाकिस जेके आहिनि जेके गुनहगार आहिनि उहे उते नवाज़िजी वेंदा आहिनि। अखर मुंहुं अभाग हुस्न ते हीअं वियो मुंहिंजे नसीब में का बदबख़्ती हुई तंहिंजे ई करे जेको आहे हिते मूं ऐं आहिसे मुंहिंजो हुस्न हिते वियो हली। कोन्हे कादुर को ॿियो उन्हनि जो अभाग कुल नसीबना इला मां कतबो आहे ही मुज़र तमाक सभो ई सभाग मारवीअ मसावी थियो। कोन्हे कादुर को ॿियो उन्हनि जो अभाग कोन्हे को अलाह को ॿियो कोन्हे उन्हनि जो अभाग जेकी ॾिनल आहे भाग आहे असभाग आहे ख़ुदा जो ॾिनल आहे। कुल मुसीबना इला मां कतबल आहे रसूल चयो त जेकी मूं किताब में लिखी छॾियो इहो हुननि जो नसीब हो जेको मूं लिखी छॾियो। इहो मुज़रत मां हाणे हिते आहे मुज़रत जी जाइ आई आहे हिते को अज़र कोन हलंदो को बहानो कोन हलंदो। सभो ई सभाग मारवीअ मसावी थियो। हाणे मारवीअ लाइ जेकी आहे भाग आहे या भाग आहे इहो सभु हुन लाइ बराबरि आहे बराबरि आहे छाकाणि जो सभु लिखीअ जी ॻाल्हि आहे। मारू वरी रोई छर न्यापा चाहिया आजो गुस्सो जे ॾींहुं मीठे वर सोई लाथुम न धोई साण सरजी सुम्हरे। मारूड़ीअ रोई छर न्यापा चाहिया हिन मारवीअ जेका रोई पंहिंजे थर ॾे न्यापा मोकिलिया आजो गुस्सो जे ॾींहुं मीठे वर सोई ए सतियूं जेको तव्हां मूंखे वारनि में वरो ॾेई मूंखे ॾिनो हो न
उहो साॻियो आहे हुते मुंहुं उहो साॻियो वारो आहे लाथम न धोई सारो सरकी सूंघरे मुंहुं सूंघरे सां राज़ी थी उहो तव्हांजो ॾिनो वरो लाथो कोन्हे जो हुनखे धुआ वारनि खे मूं इहो कमु कई कोन्हे मूसी माण्हू वरियूं कहिड़ी रीति रोसंदियूं चोटे में चीड़ पियो पेयनि रत ॼयूं नेड़े निंड वेहसी सारे साॾो हुयूं हिते जे हुयूं त पेयनि सुधे नसील जी हीअ ॻाल्हि थी करे त मूसी माण्हू वरियूं कहिड़ी रीति रोसंदियूं मुंहिंजूं जेके हम वतन जेके आहिनि छो मूंसां रोसंदियूं छो मूं ते कावड़ कंदियूं चोटे में चीड़ पियो मुंहिंजे चोटीअ में चीड़ पियो मर मिटी पइजी वई आहे पेयनि रत ॼयूं उन में जूं रत पीअण वारियूं जूं पइजी वयूं आहिनि नेड़े निंड वेहसी मुंहिंजी नेण मां निंड जी ॻाल्हि आराम थी वई आहे सारे साॾो हुयूं इन्हनि पेरनि जे ख़बरनि खे यादि करे हिते जे हुयूं त पेयनि सुधे नसील जी हिते जेकॾहिं हुजनि हा त मुंहिंजे असमत जी हिननि खे सॼी ख़बर पइजी वञे हा सुहिणी साणे इहा ॻाल्हि हड़ी लही जा लोह अंदर जा अंधोआ लथा ॾुख सुख थिया सुहिणी साणे इहा ॻाल्हि हड़ी लही जा लोह चए थी मूं खे वचन जी ॻाल्हि रुॻो मूं ॿुधी आहे त मुंहिंजा ही ज़ंजीर लही विया अंदर जा अंदर जा जेके ग़म फिकर उहे सभु लथा ॾुख लथा ॾुख सुख थिया जेके बि ॾुख हुआ जेके बि तकलीफ़ूं हुयूं अंदो फिकर सभु लही विया हाणे ख़ुशियूं थी वयूं माना हिकिड़ी ॻाल्हि में बि एॾी ताक़त आहे जो हिकिड़ी ॻाल्हि रुॻो ॿुधण सां माण्हू जी कैफ़ियत सॼी बदिलजो थी वञे सुहिणी साणे इहा ॻाल्हि हड़ी वेसे वेड़े जी सभु सुध पे सुमरा हिते हुते जी भेनर ऐं भेची सवाया सारी नमूं सुहिणी साणे इहा ॻाल्हि हड़ी वेसे वेड़े जी हीअ झंग जी माई वचन जी ॻाल्हि ॿुधी ख़ुशि थी आहे ॾाढी सभु सुध पे सुमरा हिते हुते जी हे सुमरा मूंखे सॼी ख़बर पइजी वई आहे हिते जी बि ऐं हुते जी बि भेनर ऐं भेची मुंहिंजूं भेनरूं ऐं गॾु रहण वारियूं सवाया सारी उहे मूंखे ॾाढो यादि पिया कनि सरसिल सत चवायो सील जनी जो सच सती तुंहिंजे सत में ॻाल्हि घुरिजे गच सारियो सांभीअड़नि खे पर में वेठी पच साण अमानत अच त सीअं समानी साणे में मयार थो ॿुधाए त ही वरी माण्हूअ जी आहे इज़त जे इज़त वई हली त वरी हिन लाइ कुझु कोन थो बचे त हुनखे सस्तियूं जेके आहिनि उन्हनि ताक़ीद सां हिनखे जेको नियापो मोकिलियो आहे त उहा ॻाल्हि थी करे त सख़्तु चवायो ताक़ीद सां मूंखे जॾहिं जेको नियापो मोकिलियो आहे सील जनी जो सच जिन जी पाकदामनी जेका आहे उहा तमामु सची आहे सती तुंहिंजे सत में ॻाल्हि घुरिजे कच हे पाकदामन सती तुंहिंजे सत में तुंहिंजे पाकाई में ॻाल्हि घुरिजे कच घणी तोखे ॻाल्हि घुरिजे सारियो सांभीअड़नि खे पर में वेठी पच पंहिंजे रफ़ीकनि खे यादि करे पंहिंजे पर में वेठी पलो जल साण अमानत अच त सीअं समानी साणीअ में हिन अची त अमानत जहिड़ी वई आई हितां तहिड़ी पाकदामनी में अचिजांइ तॾहिं तोखे हिन वतन में इज़त मिलंदी से साहेड़ियूं सारी ॾिसो सच जनी जो सील न को कालो न कील उन्हनि जे अदब में से साहेड़ियूं सारी ॾिसो सच जनी जो सील उहे साहेड़ियूं तोखे यादि पियूं कनि जंहिंजो सील जंहिंजी पाकदामनी सची आहे न को कालो न कील उन्हनि जे अदब में उन्हनि जे अदब में उन्हनि जे इख़लाक़ में कंहिं बि क़िस्म जो का रद कद कोन्हे साहेड़ियूं सारी नथो सील जनी जो सच मारूअ रीअ मच शीहो भांइ ॾिसो न थिए साहेड़ियूं सारी नथो साहेड़ियूं तोखे यादि पियूं कनि सील जनी जो सच जंहिंजो सील असमत जेका असां सच आहे मारूअ रीअ मच पंहिंजे खेच खां सवाइ कुझु न चइजांइ शीहो भांइ ॾिसो न थिए हू जेको उमिरि में सोन पियो अचे उनखे तूं शीहो सम्झजांइ महिरबानी।